कहवा रउआ घूमतानी झूठो के संसार में, सब मजा बा इहवा एक बेर आई ना बिहार में। जंगल राज सुशासन के गमकत इहाँ सुगंध बा। जंगल राज सुशासन के गमकत इहाँ सुगंध बा। होम डिलीवरी मिल जाई, बाकी बिहार में दारू बंद बा। मुखिया जी गंगा के पानी, जमुना है प्रमुख जी। मुखिया जी गंगा के पानी, जमुना है प्रमुख जी। बीडीओ साहेब जनता के तो देलन बड़ी सुख जी। इंदिरा आवास भेटा जाई मात्र 20,000 में। इंदिरा आवास भेटा जाई मात्र 20,000 में। सब मजा बा इहवा एक बेर आई ना बिहार में। अगर रउआ बरियार बानी, मंत्री जी के सार बानी। अगर रउआ बरियार बानी, मंत्री जी के सार बानी। कोर्ट कचहरी थाना पुलिस सबके रिश्तेदार बानी। तो FIR ना होई जल्दी, तो FIR ना होई जल्दी। रउआ पो भ्रष्टाचार के सब मजा बा इहवा एक बेर आई ना बिहार में।